सगल्यांक तुमकां देव बरो दीस आवडेता। हांव क्रिस्टोफर डायस, गांवान वेली, कोंकणी उलोय लंडन फुलोय आवाज कम्युनिटी रेडिओ साउथहॅम्प्टन UK तुमच्या मुखार दवरता एक कविताचें नांव जावन आसा वेलंकनी सायबीण आमची मोगाची माय। कविता बरोवपी एंथनी कोरोया पायेकर, सांपये कांदोलीम। सुरू करता म्हजी कविता वेलंकनी सायबीण आमची मोगाची माय। वेलंकनी सायबीण माय, स्वर्गार संवसाराचे तूं गे राणी, तुजें दर्शन घेवपाक तुका आर्गां दिवपाक तुज्या पांयां लागीं भावार्थी लोक एकटवता पुंजीनी। माये आमचेर वायट विघ्नांनी येता ती निवार गे, आख्या संवसाराची पोरजेची राखण कोर गे। आमी चुकल्या माये आमकां माफ कोर गे। संवसाराची शांती विबाडत गेल्या गे, आमचो देश कोसळोन पडला गे, आमची सुरक्षा कोर गे। तुजेर आमचो पूर्ण विश्वास आसा गे। आमी तुजे लागीं मागता, जें विश्वासान कितें मागता तें आमकां फावो जाता हें आमी विश्वासान स्विकार करता गे माये। तरूय आमची हुस्कोत मोना काळजान आमी विसरोन वेता गे। आमच्या भावार्थाक गोटाय आनी बोळ दी, तुजे वेंगेन आमकां घोट बालगून दवर। माये काकुतीचे माये मोगाचे, तुजे विणे आमचें जिवीत हुस्कोत गे। माये काकुतीचे माये मोगाचे, माये तूं आमची मोगाची माय, सुखा संतोषाची बाय। कोंकणी उलोय लंडन फुलोय, देव बरें करूं।